ये गला को माकड़ पूरा रेडी है आए पूरा झांपा रेडी झांपा बाटी भाई कुरकुरी बोल लगु ना भाई माकड़ भाई कुरकुरी बोल लगु ना आ नबुनी कुरकुरी तेड़ा है पर मेड़ा है से नहीं खाऊ ना जोर कुरकुरी सरीगला आ कुरकुरी नहीं जहाँ थिला झाड़ी देवे बर्तमान आप बिस्किट दौरान टोटाल हाथ धरिकी नौ क्यों दियो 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 मत दिया खाइल के लगिला बिस्कुट खाइल के लगिला हाँ तो भाई बिस्कुट खाइल के लगिला छोड़े कि नहीं